तत्रादौ निर्विघ्नरासिद्ध्यर्थं गणेशम्बिकास्मरणं दीपगोचरं सङ्गण्डाचलं कलशाचलं दिगरक्षणं च करिष्ये हरिः अम्मां गणानन्द्वा गणपतिगं हवामहे प्रियानन्दा प्रियपतिगं हवामहे श्रीनन्द्वा निधिपतिगं हवामहे प्रसोममां जानिकर्परमात्मजातिकर्पतं माम्बे अम्बिकें बालिके नमानेति कश्चन स्वस्वस्थसुखः सुभद्रिकाङ्गां पीलवासिनीं मावमपसर्पन्तुले भूताय भूतमूं संस्कृताय भूताय विष्णुपादस्तेन सन्तुषात्मया भूतां भूतानि प्रसादाः सर्वतोदिशं सर्वेषां मरोदेन पूजाकर्मसमारभे विकिरेत वम्माजिकलसंमयात्वाभिसन्विन्दवः पुनरुज्जानिमदस्वानः सहस्रं दिक्षोरुधारापय श्री पुनर्माविशताद्रेवी यस्मिन् कलशवर्णं साङ्गं सविवारं सायधं सृष्टिकम् आवाह्य स्थापयामि सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणिं समर्पयामि प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि गङ्गे शिवने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेरीस्मिन् चन्द्रिङ्गुरो ब्रह्माण्डोदितीर्थानि गतविष्टान्तिरे वेदेन सत्येन देव तिष्ठन्ति दिवाकरातो क्षणं मम आपो वितामयो भुवसान ऊर्जे दधातु नाम हेरणाय चक्षसे दीपध्यानं मम अग्निर्ज्योतिखाज्योतिकमान्तृमोऽभ्यर्थसा भ्यर्थसान्नमसहस्राय भावन् अखण्डदीपस्त्रिवदाभ्यो नमः ध्यानं समर्पयामि सर्वोपचारार्थैः सम्पूज्य नमस्करोमि बोधिपदेवरूपस्त्वं कर्मसाक्षी विघ्नकृतो यावत् कर्म समाप्तिः स्यात् तावत् त्वं संस्थितोर्भवाहं सुपर्णवसिमाश्रतै शिरोगाय चक्षुर्बृहद्रतन्तरे वक्षौ सोमात्मा छन्दाग्नां सामते तनुर्भामदैव्याजज्ञायज्ञेयं पच्छन्दिन्याः सफाः सुपर्णो सुगरुत्मान् दिवं गच्छ स्वहं पत पाञ्चजन्याय विद्महे पावमानाधीमहे तन्नो शङ्खप्रचोदयात् घण्टस्थूलाय नमः शङ्खसमाविष्णवे नमः ध्यानं सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पैः सम्पूज्य नमस्करोमि यं चन्द्रमा मनसो जातचक्षोः सर्जो वजायत श्रोत्राद्वायुष्प्राणसमुखादग्निर्जायत चन्द्राय नमः मनसे नमः यर्घ्यदत्तन्नमसावादित्यो चन्द्रोद्भासितमूर्धजं सुरपतिं पीयूषपात्रं महद्दस्ताब्जेन दधंसुदिव्यमलं हास्याशपं श्रीरुहं सूर्येन्द्रग्निविलोचनं करतलैः पाशाक्षमूलां कुशां भोजं बिभ्रतमक्षयं पशुपतिं मृत्युञ्जयं संस्मरे नमः पार्वतीपते हर हर महादेव नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च लिखेत्वर्जेत्वाभ्याय वसुदेवो वः सविता प्रार्पयत् श्रेष्ठतमाय कर्मण आप्यान् यद्वमग्नया इन्द्राय भागं दजावतीरनमेवायक्ष्मामावस्तेन ईशतमागसगोसद्रुवा अस्मिन् गोपतौ स्यादपीर्यजमानस्य पशून् पाहि हिरण्मयेन पात्रेण सत्यशापहितं मुखं माजोषावादिते पुरुषाशोषावहं ॐ खं ब्रह्म साम्बसदाशिवाय नमः ममलेश्वरदेवताभ्यो नमः ध्यानं ध्यानार्थक्षितान् समर्पयामि पाद्यार्घ्याचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि हरिः अं शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालसाश्विनाः रहितः रहिताक्षोर्णशैरुद्राय पशुपतये कर्णायामा अवलिता रौद्रानभूरूपाः पार्जन्याः आचमनीयं जलं समर्पयामि मम मे वरुणसूरीहवमुदयाचमुडयो त्वामवश्युराचके साम्बसदाशिवाय नमः ममलेश्वरज्योतिर्लिङ्गदेवताभ्यो नमः सर्वाङ्गेषु स्नानीयं समर्पयामि आचमनीयं जलं समर्पयामि अथ मिलितपञ्चामृतस्नानं समर्पयामि यं पञ्चनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रौतसाः सरस्वती तु पञ्चधासो देशे भवति ऊर्च मे सोनृता च मे पयश्च मे दशश्च मे घृतं च मे मधु च मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे गृगिश्च मे जैत्रं च म औद्गिर्यं च मे यत्नेन कल्पन्तां पयोधधिकृतं चैव मधुशर्करायितं पंचामृतं मया नीतं स्नानार्थं प्रतिगृह्यताम् इमं मे वरुणश्रुधिहवमुदयाचमृडयो त्वामवशिवराचके सर्वाङ्गेषु स्नानीयमाचमनीयं जलं समर्पयामि ॐ भस्मोदकस्नानं समर्पयामि ॐ तस्देवस्मनाज्योतिमपश्च पृथिवीमग्नि सगौ सज्जमात्रे विश्वं ज्योतिमान् पुनरासदः ॐ त्र्यम्बकं जजामहि सुगन्धिं पुष्टिवर्धनं मां उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् इमं मे वरुणश्रुधिहवमुदयाचमृडयो त्वामवसुराचके सर्वाङ्गेषु स्नानीयमाचमनीयं जलं समर्पयामि गन्धं विलेपयामि अक्षतान् समर्पयामि यं तङ्गन्धर्वावखनौस्त्वामिन्द्रस्त्वां दशपतिः त्वामोहदे सोमो राजा विद्वान् स्म दमुच्यता ओमच्छन्नमे मदन्तजपप्रिया धूकतस्तोकतर्वभानवपिप्राणकृष्ठयामतीजोजान्विन्द्रते हरियं त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणं काशीक्षेत्रनिवासीनां कालभेदवभूषणं
कोटिकन्या महादानं बिल्वपत्रं शिवार्पणं दर्शनं बिल्ववृक्षश्च स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारं बिल्वपत्रं शिवार्पणम् अभिषेकार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य ओं महिदिवहो वैः प्रचेदिकाहुञ्जाया हेतिप्रतिवादमानः समाविवान् पुमान् पुमाकुसं परिकान् तद्विस्वदः धूपं सुधूपं दीपं सुदीपं हस्तं प्रक्षाल्य किञ्चितमात्रं नैवेद्यं निवेदयामि। ओं भूर्भुवः स्वः। प्राणाय स्वाम्यन स्वाहा। ओं नाभ्यासेदन्तरिक्षकोशे क्षणोद्योगो ओं प्राणाय स्वाम्यन सोपनाय सवदानाय स्वानाय स्वाहा ब्रह्मण्ये नमः कृतन्त्वाशक्तेन प्रतिकिञ्चामि अनेन शक्तिपञ्चकर्मजागनाख्येन कर्मणां ममलेश्वर ज्योतिर्लिङ्गदेवता प्रियन्तान् नमः उत्तरे निर्माल्यं विसृज्य पुनः गन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य अभिषेकं च कुर्युः। ओं वरुणस्य तं वनमशिवरुणस्य स्कं वसर्जनिस्थवरुणस्य रेतसदन्यशिवरुणस्य रेतसदनमशिवरुणस्य रेतसदनमासीद आजिग्रकलशं मय्यात्वाभिसन्तिन्दवः पुनरुज्जानिवर्षवसानः सहस्रं क्षोरुधारापयस्वती पुनर्मा विशताद्रेहि अस्मिन् कलशवर्णं साङ्गं सौरिवारं सायुधं स्वस्तिकम् आवाहयामि स्थापयामि गन्धाक्षपुष्पाणिं समर्पयामि नमः करोमीयं जलग्रन्थः व्रतमञ्जायमानोद्यं समुद्रादिवा पुरीघातौशेन सुपक्षाः हरिणशिबाहु उपस्थितं मह्यादन्ते यत्पन्नावायं गोः रश्मितब्रह्मेव तसदन्मातरं पुरः पितरं च प्रयञ्चः स्वयंभूतस्य श्रेष्ठो रश्मि प्रचोदा असि प्रचो मे देहि शुद्धस्यामृतमन्वावते कन्या इव वहतु मे तवा उ अञ्जञ्जाना अभिचाकसे मे जत्र सोमः सूयते जत्र जज्ञघृतस्य धारा अभितत्परन्ते नन्दीभङ्गीस्कन्धाय नमः ओंकारममलेश्वर ज्योतिर्लिङ्गदेवताभ्यो नमः एकतन्त्रेण सर्वोपचारार्थगन्धाक्षरपुष्पैः सम्पूज्य नमस्करोमि हरिः अं मनोज्योतिर्गतामज्जसबृहस्पतिशतमिमन्त्रनोदुर्षन्दनघोषमिमन्त्रातो विवेदेवासैवासीन्तामों प्रतिष्ठा हृदयाय नमः ओं अवद्युग्निः समिताय जनानां पृथ्वीर्मियातिमुगासम्मा जब्वा एव प्रभयामुज्जिहानाः प्रभानवः शिश्वते नागमच्छः शिरसे स्वाहा मुद्दानन्दिवो वरदिं प्रतिव्यापयिष्वा नरमृत आजातमग्निं मा कविकोशं राजमतिं जनानामासन्नापात्रन् जनयन्त देवाः शिखायुषडामर्माणि ते ब्रह्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजामृतेनान्वस्ताम्मावरोर्परीयोर्वरुणस्ते गणोति चैन्तन्त्वान् देवामृतन्तु गोपजाय हों मम विश्वातश्चक्षुरथ विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुतविश्वतशिवातो सम्भाव्यान्नमति सम्पदत्रैर्द्या वा भूमि जनयन् देव एकः नेत्रत्रयायुषडामानस्तो वेदनये मान आयुखिमानो गोकुमानो स्वेफुरीरिकः मानभेदान्तद्रवामिनो बधीरः युग्मन्तः सदमितवा हवामहे अस्त्रायभट ध्यानं ध्यायेन् नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाः कल्पोज्ज्वलाङ्गं परशुम्भकपराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासेनं समन्ताच्युततमगणैः व्याघ्रवृत्तिं वसानं विषवाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं नमः पार्वतीपते हर हर महादेव। हरिः अम्मा गणानन्द्वा गणपतिगं हवामहे वीर्यानन्द्वा प्रियपतिगं हवामहे नदीनन्द्वा निधिपतिगं हवामहे प्रसोममामजानि गणपतमात्मजानि गणपतम्मा गायत्री तिष्ठजगतिर्पङ्क्त्याजहार्यतनिहागौसूचिभिः सम्येन्द्रवादिपदाचाशतुपदाशतपदाचाशकृपदाः विचन्दाचाशन्दाः सूचिभिः सम्येन्द्रवादहतोमाहासोचिन्दशाब्दाचतुरेभ्यः पुर्वेकां पन्थामनुदर्शतीरन्वाले विधे तथैव न तस्मिन्नां च जागृतो दूरमुदैतरेवन्तो सुप्तशेत तथैवेति दूरङ्गमं ज्योतिकान् ज्योतिरेकन्तन्मेमनाहारिवरमतोजेन कर्माण्यपशोभनिकेण सज्ञकटमन्दिपितरे उदीराहारपञ्चमन्तः प्रियानानि तन्मे मनः शिवजङ्गलमस्तो चत्रज्ञानमतिचेतो हेतिश्च ज्योतिरन्तरमृतं प्रजासोचस्मान्निधे किञ्चन कर्मक्रियते तन्मे मनः शिवजङ्गलमस्तो जैने तम्बोधं भुवनं वैकल्पतिगृहेदमूर्तेन सद्भं जेन चित्तिष्ठायते सप्तबोधान् तन्मे मनः शिवजङ्गलमस्तो यस्मिन् दशा सामजगुह्यस्मिन् प्रतिष्ठितार्थनावैवारः यस्मिन् चित्तकोसर्वमोदमर्यानं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तो सुखारति दशवानि जन्मनिख्याने नीयते विश्वविर्वाजिनैव तत्प्रतिष्ठं जदजिदं जगितं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु। हरिः अम्मा शास्त्रशीलगावृगाराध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 ारा
समृद्धां जगराज्यं मा वसोतां जगदे पायभ्यानादिज्ञागम्यशरीरमाजिनाथबोधरिचहटामानिजले
हायजंत साध्यार्घ्यस्य चेयत्पुरकं पितरोगरा विकल्पेन किमेष बाहु किमुपादौ चेति ब्राह्मणो कुमार बाहु राजन्याकृतः उरोदस्य जिव्या प्रजापतिरो जायता चन्द्रमामसो जातश्चोः सूर्यो जायता सोत्राद्वाय श्रावण शुभान् दग्नेरजायत नाभ्यावासैदन्तरिक्षकोशिष्णदेवः समोत्तरावद्भ्यां भूं दिशः तत्रातरा लोकां कुलवेन्नाय ब्रह्मणा देवाज्ञमदन्द्रवसन्तो सिद्धा जङ्ग्रीकमिन्मासरतवीशपास्यासन् परितस्त्री सप्तसमितागताः देवाजन्मानावदन् पुरकं प्रसम्माजज्ञेन जन्मय चन्द्रेवासानि धर्माणि प्रथमान्यासन्नोते नागमयमानाः सजन्तरित्रबुद्धे साध्याः चन्द्रदेवाः अभ्यः समृद्धः पृथ्वीरसास्मिकर्मणः समोत्तराग्रेति सतुष्टापि तद्रूपमेति तन्मित्रसेतमाजानुगुरै वेदामेतं मृगं महान्तमात्रेवर्णन्तमसः पुरस्तातमेव विदितात्मृतमेति नान्यः पन्थापतनेनाय प्रजा पतिशर्तिगर्भे अन्तर्जायमानो बहुतापि जाते तस्योनिपरिकृशरीरा तस्मिन् तस्पुर्गुणान् विभाजोदेव्याद्यो देवानां पुरोहिता पूर्वोदेव्यो जातो नमोजाय ग्राम्योर्जमरमन्यो देवाग्रेतरब्धोन्नाथसवैवं ब्रह्मणो विद्यादशदैवाश्रमसविशिष्टदेन बीजपत्न्यां भोरात्रेवास्मिन् नक्षत्राणि रूपमस्नपेतं मायणन्निखाणा मुम्बैखाणा सर्वलोकम् इखाणा हरिः अम्मावासो चिदानो विगमोनविमोहनाफलः शौनशगुणैनाम्मा शङ्करनुरानमिकेकवीरः शतपुंसेनावजयशागमिन्दः शङ्करनरेनानिमिहेन्द्रशृणाधिकारेण दृश्यवनेन शृणादतीन्द्रेण जयतसर्वनोदरैकुतेन कृष्णाशे कुस्तैः सन्निगङ्गिविर्वसै सकोशिष्टासहित इन्द्रगुणेन सकोशिष्टादिसोमपाबाहुदशत्रुरधन्वाप्रीतिराप्रीताभ्रेपदैवर्धयार्थेन शोणोदरापादमानः प्रपञ्चसेनः ब्रह्मणोदिता चेन्द्रशृणाकवे देवितार्थानाम्माबलविज्ञातविदस्तविधः प्रवीरः सश्मान्वाजेत् सहमानवग्रहाय अभिवीराय सुतासोजाचेत्रमिन्द्रमातृगोविदगोत्रविदं गोविदं पितृबाहुं जयन्तमहिमा ब्रह्मणन्तमोदराय गोचरातानुवीरयतुमिन्दगोसगाय रसगोरभद्रमययुगत्राणि सचागमानो देवीराश्रवन्धादृशिवनः रत्नाघाटेतिस्मागोसेना तु प्रियसुवीन्द्रासन्नेता बृहस्पतिर्दक्षिणाजज्ञः पुरयतु सोमः देवसेनानामयि भञ्जदीनां जयन्तीनां मरुतोजन्तुगम्ब इन्द्रसभृष्णा प्रजन्नसुराज्ञादित्यानां मृतागो शुद्धगुरम्ब महा मनसां भुवनशिवानां गोकुदेवानां जयितामुत्स्थात उत्तरैकयमघवन्ना इदानीं सुतरां मामकानां मनाकुशीर्दुत्रान् पाजिनां निर्दधानां चैतां जन्मभोगाः अस्माकं विधाः समृद्धगुरुदेवस्माकं जा ईखावस्था जयन्तु अस्माकं पीडात्रये भवन्तु सावदेवादावैकुममि काञ्चित्तविलोकयन्ति ग्रहाणाङ्गनविव्रीः निर्दहरस्वगरन्दीनामित्रातमसासन्तां मोषटा प्रापत सर्वे ब्रह्मसुपूषिते गच्छामित्रां दृशमामेकां कन्दनचिका प्रेता चेता नरेन्द्रवा शर्मजशतो भोगरावः सन्तभावो नात्रिका जता शतासोजासेनामृतावरेगा वेदनसाप्रमानातां गोहतमसाप्रमे पप्रथे निद्रामि अन्योन्यनिजानन्दज्रवाणाः सम्पत्तिकुमाराभिषिकायव तन्नेन्द्रो बृहस्पति ततिः शर्मजच्छतु पिशवाः शर्मजच्छतो वन्माणि परिमणाच्छाधियं सोमस्त्वाराजमतीनानुष्ठां तद्परीयर्तनुस्तेवनोतु जन्तन्द्वान् मदन्तो हरिः अम्मा बिभ्राटेः विपदसम्यं मृवायुर्दशनवतावयोतम्मा पादजोतो जो अभिदशनां प्रियाः भुवभुजभिराजते युततिं जातुवीरसन्दिवं भन्तिकेतवादिजपिवासुजन्मजीनान् पावगचक्षराभरण्यञ्जनावन् त्वं प्रणवसरे दिव्यावतजो आगतकोटतेन सज्जितवाजमृतवाजनकोशं जाते तं रत्नराजं पेन सिद्धरं देवानां मातं रत्नरान् पूर्वथा विश्वते मथा ज्येष्ठतातिं परैः कनकुस्वल्पितं मा प्रतीचीनं व्रजदन्तो हसेतु निवासं जयन्तमनुयासप्रथसयायं पेनश्चोतये प्रश्नगर्भाज्योतिर्जरायोतिर्स्वभिमानैव पाकुसङ्गमे सुज्यस्या शिशुन्नपिकानपृथिवीरियन्ते चित्रं देवानां दक्षिणेः अप्रादेवा पृथिवी अन्तरिक्षभू सूर्यात्मा जगतः विल्पेदतेषु सत्यविश्वानरः सहितान् देवैरोऽभियथायुवानो वचदानो विद्वन् जगदभिविद्वेमनीखा जगद्गजवृतरहन्नतगा विसुज्या सर्वन्तरिन्द्रसेव्यसेतदर्शतोज्योतिग्रदशसुज्या विश्वमाभाषरोचनं मा तत्सूर्यसदैव द्वन्द्वं वै त्वं मर्यागतोऽपि तदगोसञ्जवाराजते दयुक्तहरितः सदस्तादात्रिभाषस्तनुते शिमस्मै तन्मित्रशब्दमसा विशिष्टे सुज्योरूपं गृणततेदुपसैनन्दमन्निर्तसुदृपाजः गणमन्दिरतः सम्प्रन्ति बड़महामसै सुज्जबलाद्रिमहामसै महसै सदोमहिमा मनसुतिद्धादेव महामसै वसूर्यसमसा महामसै सत्रादेव महामसै मन्नादेवानाम सुज्जः पुरोहितोर्विज्योतिरताभ्याम् आश्रयन्ति विसुज्यं स्वे जिन्दुषवक्षता वसूनिजाते यजमान ओजसा प्रतिमागन्नते दिमादया देवा उदिता सूर्यसनिर्गुम्भसः विवृता निर्मदयातो तन्नो पितरो वरुणो मामहान्नाम दधिः सिन्धुः पृथिवी उत द्योः बाहर से करोगे नहीं अंदर तो नहीं करोगे नहीं आज कल कर लो अंदर तो अंदर को कल करा लीजिए आगृह्णैरजसा प्रथमानो निवेशयन्नमृतं मृतञ्ज हिरण्येन सवितारथेन देवो जातिभुवनानि पश्यन्न हरिः ॐ भुवं भुवः स्वः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैकवे नमः बाहुभ्यामतरे नमः जाते कृत्यशिवातनूर्घोरा पापकासनेतियान्दसनवासन्तमया गृहसन्दापि जागसे हे रामिकमुडियन्तस्ते विकृतवे राङ्गुलिमादिभगवान् आयुधर्वाण्यं भयेन्द्रमाधुरातुरान्योराजेः विरासवासौचतामसवतनोतपतोरमङ्गलः जय जैन गोरद्रावितोतिकृताः चतुर्वैखागुहेडै महे सोदोसृतकने लघुकापलोहितावतैनं गोपा उदराद्रसन्नदृसन्नदार्जा सषडोमडियादनहारमोदनीलुगीवासोत्राक्षयमृगीयादोजितवानो हन्तिभ्यो रन्नमहावृमुञ्चादन्मतं जगदैदिवापराता भोगभोगपि चन्द्रमकल्यवाणमामतावने जातेः
तन्मे दशमाते भगवदैतनो तयास्मान् विश्वतस्मै स्मया परिपूजा परिदेशन् मनोहितरेमान प्रेणकविवतः तोचैकदुष्वादेर्मन्त्रे तन्मावतत्रेण कुमजोद्राजते कुदेशल्यानं मुखाशुभवनः सुमनाभो नमस्ताविधायानाथराजनमैवाभ्यां नमो भाव्यान् तवधन्मने मानव मानवोद्भगं मानव क्षन्द्रमानवक्षितं मानवपदे वितरं मोदमातरं मानवदेशनोर्ध्वदीर्घा मानवश्लोकितनय मानैकिमानो गोकुमानो श्रीकुदीर्घा मानवपीलानुदुर्भानोपदरिग्मन्ताशुमितवान् हवामहे नमो हिरण्यभावे सेनाने दिशांजपते नमो नमो ऋषभ्योदकेशव्यापदूनामदे नमो नमः जगवीन्द्रादिकेन्द्रेपतिनामदे नमो नमो ऋगेशाय पुत्रने पुष्टानामदे नमो नमो भवदिशाय वेदनेनामदे नमो नमो भवसेत्तेजगतामदे नमो नमो रुद्रायाद्राने क्षेत्राणामदे नमो नमो सूतायान्ते विनानामदे नमो नमो रोहितास्पदे दिक्षाणामदे नमो नमो भवन्ते बालित्राय कुदीनामदे नमो नमो वन्दने भाण्ड्याय क्षाणामदे नमो नमो चिरगोखारन्ते देवतीनामदे नमो नमः कृष्णादयाधावते सुतनामदे नमो नमः सौमानाभ्याजनाभ्याजनेनामदे नमो नमो निखङ्गणिकगवास्तेनामदे नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानामदे नमो नमो पञ्चदेवरेन्द्रे सायुनामदे नमो नमो निखङ्गणिगुरुमते तस्कराणामदे नमो नमः सर्गाज्योतिकाकुशुभ्योनामदे नमो नमो श्रीमद्व्योनस्तन्त्रव्योगिजन्तानामदे नमः नमो स्नेहगणैकरिचराय कुलिञ्चानां पतये नमो नमः ऐकमद्योधनवाय विश्वो नमो नमः आत्मादिभ्यः व्रतधान्यभिश्चवो नमो नमः इच्छद्वेषद्भिश्चवो नमो नमो विश्रैजद्भ्योद्भिश्वो नमो नमः सपद्भ्योजावद्भिश्वो नमो नमः शयनभ्यासेनभिश्वो नमो नमः त्रिभ्योदावद्भिश्वो नमो नमः सभाभ्यः सभापति विश्व नमो नमः सभ्यपति विश्व नमो नमः अभ्यादनेभ्यो जन्ति विश्व नमो नमो गणाभिसर्गोमते विश्व नमो नमो गणभ्यो गणपति विश्व नमो नमो भ्रातभ्यो भ्रातपति विश्व नमो नमो वृषभ्यो वृषपति विश्व नमो नमो गिरिभ्यो विश्वलोपे विश्व नमो नमः सेनाभ्यः सेनानि विश्व नमो नमो रथेभ्यो रथे विश्व नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृ विश्व नमो नमो महद्भ्यो विश्व नमः नमस्तक्षद्भ्यो रथकादिभ्यश्चवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मादिभ्यः विश्व नमो नमो निखादिभ्यः पंचष्ठभ्यः विश्व नमो नमः सोनिभ्यो मृगैः विश्व नमो नमः सभ्यः सपति विश्व नमो नमो भवाय रुद्राय नमः भवाय रुद्राय नमः सर्वाय वसुपतये नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय नमः कपटनेवतिकेशाय नमः सहस्राक्षाय तन्मने नमो ग्रीशाय विष्टाय नमो विष्णुवाय कुमरे नमो शिवाय वामनाय नमो हृदयेशपतिकेशाय नमो वृद्धाय सपतये नमो राय प्रथमाय नमः श्रीजातराय नमः श्रीक्रियाय शिव्याय नमो रम्याय संन्याय नमो नादेयाय श्रीप्याय नमो ज्येष्ठाय घृष्टाय नमो प्रभुजाय प्रभुजाय नमो मध्यमाय पगलवाय नमो जगन्याय उद्याय नमो सभ्याय प्रतिष्ठाय नमो जाम्याय शम्याय नमो लोक्याय संन्याय प्रभुजाय कल्याय नमो बन्याय शिवाय नमो सर्वाय सर्वाय नमो सुगणाय सुरताय नमो सुराय भेदने नमो बिल्मने गोदने नमो ब्रह्मणे पुरुषने नमः श्रोताय च श्रोतसेनाय नमो तुन्द्याय अनन्याय नमो कृष्णवे च पुरुषाय नमो निखङ्गणे च कुधिमते नमो तीक्ष्णे खवेजाय नमो साहिताय च तन्मने नमो काट्याय नित्याय नमो कुल्याय श्रेष्ठाय नमो नादेयाय विष्णुताय नमो कुप्याय उट्याय नमो मिज्ञाय तप्याय नमो मिज्ञाय द्वितीयाय नमो परिख्याय परिख्याय नमो वात्याय रिक्मयाय नमो वस्तुभ्याय वस्तुपाय नमो सोमाय रुद्राय नमो गणाय नमो संगे जगसुराय नमो गुराय भीमाय नमो गुरेराय तोदेराय नमो त्रिजनीशे नमो वृक्षभ्यो हरिभ्यो नमस्ताराय नमः शम्भवाय नमः भवाय नमः शंकराय नमस्काराय नमः शिवाय देवराय नमः वाज्याय वाज्याय नमः कृष्णाय कृष्णाय मध्याय कुल्याय नमः कृपयाय विन्याय नमः कृत्याय वाज्याय नमः किकुंशलाय शरणाय नमः गोवर्धनाय कुलस्थाय नमः रण्याय कृत्याय नमः विद्याय गोष्ठाय नमः तुभ्याय गजाय नमः रजयाय विख्याय नमः काट्याय च गब्बरेष्ठाय नमः शुष्काय चरित्याय नमः पाकुशुभाय दर्जिशाय नमः लिप्याय च लिप्याय नमो लिप्याय सुप्याय नमः वर्णाय च वर्णधराय मद्गुरुमाणाय च विघ्नते नमः विघ्नते च विघ्नते च मेकमद्भ्यो धनुकृभ्यो नमो नमः वाहग्रिकेभ्यो देवानागुर्देभ्यो नमो विष्णुभ्यो नमो विष्णुभ्यो नमो देवेभ्यः द्रापेयन्द्रस्फलेदलितरनीरलोहिताशां प्रियानां मेघां सोनां माभिर्मां रङ्गमोचनः किञ्चनामते मारुद्रादवशे गुणश्चीराय प्रभुरामहे मदेः जरासमसुपदे जगपदे ब्रह्मटं रामे नादब्रह्मा जाते रुद्रशिवात्महाभिवाहाभिमदे शिवा रुद्रस्य वेगदेया नमोजीवसे वृणवृत्तसहेति वृणुतप्रतिघायो स्थिरामाघवद्रमविद्रवायतनयाय वृडामिष्टमशिवतमशिवनः सुमना भव परमे वृक्षायुधनिजाय वृत्तिम्पशानाचर्विनागं विद्रागहि विकीर्तरविलोहितमस्तस्तुभवान् जाते जातृगहेतन्निस्मने बन्द्राः शरणाय बाबोद्वहेति यादासामीशानो भगवाप्राचीनामुखावृति संज्ञाता शरणजे रुद्रादिभूम्याम्मावतेखाकुलत्रैवजनेवधन्वन्तंसि अस्मिन् महतेनवेन्तरिषे भवा अधिदेखाकुलत्रैवजनेवधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शतिघण्टादिपकुरुद्रा उपस्थिताः देखाकुलत्रैवजनेवधन्वानि तन्मसि नीलग्रीवाः शतिघण्टाः सर्वादाक्षमाचराः देखाकुलत्रैवजने वधन्वानि धर्मसे च वृक्षगर्भीन्द्राणि नीलग्रीवाभिलोहिताः देखाकुलश्रेयोजने वधन्वानि धर्मसे च भूतानामधिपतयोभिषिकाशाखवर्तुना देखाकुलश्रेयोजने वधन्वान्मसे च पुरुषैर्विरुधाः देखाकुलश्रेयोजने वधन्वान्मसे च तीर्थानि विरन्तिकास्थानि गङ्गना देखाकुलश्रेयोजने वधन्वन्मसे च देखाकुलश्रेयोजने वदन्वानि धर्मसे जायतावन्त च भुजा गोश्चदिशोरुद्रापितस्त्रये देखाकुलश्रेयोजने वधन्वानि धर्मसे नमोत्तरुद्राभ्यो देदिदेखां प्रगमिकवादिभ्यो देवासिदसदक्षिणादिप्रदेशदिशोदिशेद्वादिभ्यो नमोत्रेण वन्तुरेण व्रेन्ति चन्दिग्मो दोषितमेघान्यं वेदमहानमोत्तरुद्राभ्यञ्जन्दृशे देखां पादिकवादिभ्यो देवासिदसदक्षिणादिप्रदेशदिशोदिशेद्वादिभ्यो नमोत्रेण वन्तुरेण व्रेन्ति चन्दिग्मोऽर्चनादृशमेघान्यं वेदमहानमोऽस्तुरुद्राभ्यो जयप्रतिभ्याञ्जैखामन्नमिखवः तेभ्यो दशप्राचीर्दशदक्षिणा दशप्रदेशीर्दशोदीचीर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमो अस्तुते न वन्तुते न मृडयन्तु ते जन्तिमो च सनो तिष्ठितमेघाञ्जम्भे
दद्मः हरिः अम्माहं भजगो सौमृतेदो मनसनो गुरुदावन्तः श्रीमहि अग्रे भागः त्र्यम्बकञ्जरामहे सुगन्धिं प्रतिकेतनम् और बालकमेव मुक्षीमताहिततेवद्रावसन्तेन नवरमोजोतोतिः वदनिमाविनागावसाक्तिकासायिकुसन्नादिगोतिः त्रायुगञ्जमहे कसपशत्रायुगम्मजदेवे खुदरायुखन्दन्नो अस्तुत्रायुगम्म शिवो नाम सरस्वती तिष्ठे पिता नमस्ते अस्तु मामायिकुं श्रीनिवर्तयाम्यायुकिन्नाध्याय कृष्णनाय राजकोभाय सुविजयाताय सुविद्याय हरिः अम्म गुरुसभीम सर्वान्तर्चन्द्रदिशाचार्यपांचभिवाजिपिजवा स्वाहा अग्निगौरदेनाशनिगौरदयाग्रेण पशुपतिं कृष्णहृदयेन भवन्तिग्नाभ्यामी शानमन्दिना महादेवं धापदशवेन कुलं देवमृनापरणसिंहीकोशाभ्यां गुरल्लविदेन्द्रकोशौ व्रतेन्द्रतन्तवृतेन्द्रं सुक्रीडामृतौ बलेन साध्यानुपदाकोशकण्डगौरदृशान्तः वासं महादेवस्य जगृच्छर्वस्य मनुजो पशुपतेः पठितरतीनेन्द्रवृतिसर्वाः नाभोगाभ्यवैराः विनेतादचोदशिनैमेनोवेदातोभ्याब्जाम्बयोगदीवयोर्गन्धरिजेवयोराः वैश्वरीः सदिशः सन्तमे जम्मा विष्णोदराटमशविनोः नृतैषविनोः शोदशविनोः ध्रुवोश वैष्णवशमवित्वा अग्निर्देवता पादोदेवता सत्योदेवता चन्द्रमा देवता पशवो देवता रुद्रा देवता त्रिया देवता मरुतो देवता विश्व देवा देवता बृहस्पतिर्देवतन्त्रो देवता प्रणो देवता देवः शान्तिरेन्द्रजिगो शान्ति पृथिवी शान्तिरापा शान्तिरोगुलिया शान्तिः वनस्पतिः शान्तिर्विश्वे देवाः शांति ब्रह्म शांति सर्वको शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि हरि ओम बाजसमय प्रसवसमय प्रयतिसमय प्रसिद्धिसमय धीतिसमय कृतिसमय सर्वसमय लोकसमय सर्वसमय श्रुतिसमय ज्योतिसमय सुसमय जितनेन कल्पन्ताम् प्राणसमय पानसमय व्यानसमय सुसमय चितंचम आदितंचमय पाक्षमय मनसमय चक्षुसमय श्रोत्रंचमय दक्षसमय बलंचमय जितनेन कल्पन्ताम् ओजसमय सहजमात्माचमय तनुचमय सर्वचमय परमचमय गानचमय स्थेनचमय बलकुकचमय शरीराणि चमायुषमय जराचमय नैन कल्पन्ताम् चक्षंचमाधिपतंचमय मनुष्यमय भामसमय मसमय भसमय जयमाचमय महिमाचमय प्रतिमाचमय प्रतिमाचमय प्रतिगमाचमय द्रादिमाचमय वृद्धंचमय वृत्तिशमय जितनेन कल्पन्ताम् सत्यंचमय सत्ताचमय जगचमय पितरसंतनंचमय विश्वंचमय माचमय क्रीडाचमय मोदशमय आव्यानचन चाचंचमय चनिखिमानंचमय सूक्तंचमय सूक्तंचमय जितनेन कल्पन्ताम् रतंचमय वृतंचमय ईश्वंचमय नामचमय जीवातचमय त्रिकायत्वंचमय नमत्वंचमय भयंचमय सुखंचमय सैनंचमय शैलंचमय सुगाचमय सुनंचमय नेनवंताम जंताचमय दर्दाचमय चमचमय चमचमय महाचमय सम्यचमय ज्ञातंचमय सोचमय प्रसोचमय शैलंचमय दयचमय नेनवंताम संचमय मयचमय प्रियंचमय कामचमय कामचमय सौमनसमय भगतमय धुरंचमय भदनचमय श्रेयचमय प्रसीचमय चमय नेनवंताम उच्चमय सोमृताचमय पयसमय रसचमय घृतंचमय मृदुचमय शब्दिशमय शबीदचमय दक्षिशमय वृष्टिचमय जैत्रंचमोद्भिदेंचमय जितनेन उर्वन्ताम् रेशमय राशमय भुजमय पुष्टिचमय भुजमय रुपचमय पूर्णचमय पूर्णचमय कुजवंचमय क्षितंचमय दंचमय चितमय जितनेन उर्वन्ताम् भित्तांचमय भित्तंचमय भूतंचमय भगचमय सुगंचमय सुपत्यंचमय रद्दंचमय रद्दिशमय गृप्तंचमय गृप्तिशमय मतुशमय सुमतिशमय जितनेन उर्वन्ताम् वेयशमय जवाचमय मागाचमय तिलाचमय मुद्गाचमय खलवाचमय प्रियंकुशमय विनोशमय श्यामागाचमय निवाराचमय गोधूमाचमय मसूराचमय जितनेन उर्वन्ताम् स्माचमय मृत्तिकाचमय गिदेशमय प्रभताचमय शिखराचमय पनस्पतेशमय हिरण्यंचमय सामंचमय लोहंचमय शीशंचमय त्रिपुचमय जितनेन उर्वन्ताम् अग्निशमापचमय विद्युतचमय औकथचमय कृष्टवचाचमय कृषवचाचमय ग्राम्याचमय पशवारण्याचमय वित्तंचमय वित्तिचमय भूतंचमय भूतिचमय जितनेन उर्वन्ताम् पशुचमय पशुचमय कर्मचमय सुक्तिचमय दशमय वशमित्याचमय गतिशमय जितनेन कल्पन्ताम् अग्निशमेन्दुशमय सोमशमेन्दुशमय सविताचमेन्दुशमय सरस्वतीशमेन्दुशमय पूखाचमेन्दुशमय बृहस्पतिशमेन्दुशमय जितनेन कल्पन्ताम् विष्णुशमेन्दुशमय वरुणशमेन्दुशमय दाताचमेन्दुशमय जटाचमेन्दुशमय मरुदशमेन्दुशमय विषवेशमय देवा इन्दुशमय जितनेन कल्पन्ताम् पृथिवीचमेन्दुशमेन्दुरिचञ्चमेन्दुशमय देवशमेन्दुशमय समासमेन्दुशमय नक्षत्राणि चमेन्दुशमय दिशमेन्दुशमय जितनेन कल्पन्ताम् अवकोशमय रश्मिशमय दाभ्यशमय दीपतिशमय उपाकुशमय इन्द्रजामशमय इन्द्रवायुवशमय मैत्रावरुणशमाश्विनशमय प्रतिप्रस्थानशमय शुक्लशमय मन्तीचमय जितनेन कल्पन्ताम् वाग्रेणशमय वैश्वदेवशमय ध्रुवशमय वैश्वानशमय इन्द्रावशमय महान् वैश्वदेवशमय मृतोदयशमय निकेवल्यशमय सावित्रशमय सारस्वतशमय पात्नीवतशमय आदियोजनशमय जितनेन कल्पन्ताम् सत्यशमय समचारमय पायप्यानिशमय त्रोणकुलशमय ग्रावाणशमय दिगवर्णशमय भूतप्रचमादमनीयशमय वेदिशमय बलयशमय वृतशमय सुगाकारशमय जितनेन कल्पन्ताम् अग्निशमय कर्मशमय दृकशमय सूर्यशमय प्राणशमय समेधशमय पृथिवीशमय द्वितीयशमय द्वितीयशमय देवशमय कुलयहारकुलयोदिशमय जितनेन कल्पन्ताम् अमृतञ्चमृतवशमय तपशमय संपशतमय होरात्रय होरवशैवे बृहद्रतन्तरेशमय जितनेन कल्पन्ताम् एकाचमय तिस्रश्चमय तिस्रश्चमय पञ्चचमय पञ्चमय सप्तचमय सप्तचमय नवचमय नवचम एकान् दशमय एकादशमय त्रयोदशमय त्रयोदशमय पंचदशमय पंचदशमय सप्तदशमय सप्तदशमय नवदशमय नवदशमय कविगोषतिशमय कविगोषतिशमय त्रयोविगोषतिशमय त्रयोविगोषतिशमय पंचविगोषतिशमय पंचविगोषतिशमय
सप्तविगो सत्यसमय सप्तविगो सत्यसमय नवविगो सत्यसमय नवविगो सत्यसमय कत्रिगो सत्यमय कत्रिगो सत्यमय त्रयत्रिगो सत्यमय ज्ञेन लबन्ताम चतुर्षमय टवचमय टवचमय द्वादशतमय द्वादशतमय घोरशतमय घोरशतमय पिगो सत्यसमय पिगोन् सत्यसमय चतुर्विगो सत्यसमय चतुर्विगो सत्यसमय षाविगो सत्यसमय षाविगो सत्यसमय द्वात्रिगो सत्यसमय द्वात्रिगो सत्यसमय खट्त्रिगो सत्यसमय खट्त्रिगो सत्यसमय चतुर्वारिगो सत्यसमय चतुर्वारिगो सत्यसमय चतुर्वारिगो सत्यसमय चतुर्वारिगो सत्यसमय ष्टाचतुर्वारिगो सत्यसमय ज्ञेन लबन्ताम त्रिविश्चमय त्रिविश्चमय त्रिवाचमय त्रियविचमय पंचाविश्चमय पंचाविश्चमय त्रिवत्सचमय त्रिवत्साचमय त्रिवाचमय त्रिजौहिचमय ज्ञेन लबन्ताम बटवाचमय बटौहिचमय उक्षाचमय प्रसाचमय त्रिवचमय बेहचमय निर्वाचमय धेनुचमय ज्ञेन न कलबन्ताम बाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा विजाय स्वाहा तदवे स्वाहा प्रसवे स्वाहा हरपटे स्वाहा नैमुदाय स्वाहा मुदाय बीनकोशिनाय स्वाहा बीनकोशिनान्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनसपतये स्वाहा अधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा यन्ते इदान्वितराय जनता श्रीमनोर्जयित्वा व्रजयित्वा व्रजानन्त्वाधिपत्याय आयुर्जत्नेन उल्पतां तावणोजत्नेन उल्पतां चक्षुर्जत्नेन उल्पतां गुसोत्रं जत्नेन उल्पतां वाग्जत्नेन उल्पतां मनो जत्नेन उल्पताम् आत्मा जत्नेन उल्पतां ब्रह्मा जत्नेन उल्पतां ज्योतिर्जत्नेन उल्पतां गुस्वर जत्नेन उल्पतां पृष्ठं जत्नेन उल्पतां जज्ञोन् जत्नेन उल्पतां स्तोमश्च जज्ञश्च रक्षसामश्च बृहच्च तदन्तरं च सुरदेवा अगन्मामृता अभूम प्रजापतेः प्रजान् अभूमभ्येत् स्वाहा हरिः अम्बाजं वाचं प्रपदे मनोजहोत्पदे शाम्राणं प्रपदे चिशोषत्रं प्रपदे भागोजासोजो मे प्राणापानो जन्मे चिदं चिगोर्यस्य मनसो वातिचरणं मे ददातु वसन्न भवतु भुवनस्पतिः भूद्भुवः स्वाहा कया नक्षत्रा भूत उदय सदा व्रतः जगा गया सचिष्टया व्रता कस्वासितो मिदानां गोमिषोमसंजः विक्रमन्तशब्दकन्नो गया स्तोत्रभ्यावत इन्द्रभिसरातिसन्नो अष्टपदे सञ्चतुपदे सन्नो मित्रः सम्पूर्णः सन्न भोत्रजमा सन्नेन्द्र बृहस्पतिः सन्नो विष्णुरुमा सन्न पादाभूताकसन्नस्तपतसुज्जा सन्नः गणितदेवा पर्जन्यावेगतो अन्तिसम्भवन्तुना सगुणरात्रिः प्रतिधीयताम सन्नेन्द्राग्नि भवतामो वै सन्नेन्द्रापूर्णादातभ्य सन्नेन्द्रापूर्णा पाशुरातो समिन्द्रा सोमा स्वीताय संजोः सन्नो देवी रविषया भवन्त्वीतीय संज्योतिविश्रन्तुनः शिवना पृथ्वीनो भवन्तश्चरानिवेशनी चिच्छानः सन्मसन्ताः अपूष्टामयो भूतानोर्जेतरागनः महेरणाय चक्षुषेजो वः शिवतमोदशस्तस्य वाजेति हनः वसतिर्युमात्रा तस्मा अरङ्गमामवोदिशक्षया जिन्वतः आपोदनेदातनः देहुः सन्तिरन्तशिवो सन्ति पृथिवी सन्तिरापा सन्तिलोकदेया सन्ति पनिप्रिया सन्ति देवाः शांति ब्रह्म शांति सर्वगो शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेति धृते दृगो हमा मित्रश्चमा चिच्युगा सर्वाणि भूतानि समीक्षन्तां मा मित्रशान् चिच्युगा सर्वाणि भूतानि समीक्षे मित्रस्य चिच्युगा समीक्षामहे धृते दृगो हमा जुक्ते सन्तजिभ्या संयुक्ते सन्दशजिभ्या नमस्ते शेषोचिके नमस्ते स्तोचिकन्यास्तस्मतमन्तीयतया भावकस्मपि गुं शिव भव नमस्ते अस्तु विद्यते नमस्ते तनैतवे नमस्ते भगवन् अस्तु जितः स्वाहा सुमीशे जितोयता सुमीशे ततो नो भयङ्कुर सन्नागुरुप्रजाभ्यो वयन्ना सुभ्या सुमित्रया न आप औघरयः सन्तुर्मित्रया तस्मै सन्तुजोऽस्मान् इष्टिजं पयन्ति महातश्चक्षुर्देव हितं पुरताच्युतं शरदा पशेम शरदः शतं जीवेम शरदः शतकोशनीयाम शरदः शतं प्रभवाम शरदः शतमदीनाः श्याम शरदः शतं भूयश्च शरदः सतात स्वस्तिनेन्द्रवृद्धवाः ऋतनः पोहापिशो वेदाः ऋतनसादशोधने मेधुनवृहपितरदातोभयः पृथिव्यां पयोगदीहुपयो दिव्यन्तरिषेपयोदाः पैपतिः पृथिशा सन्तमिजं मा विनोददाटमविनोः नप्रैषविनोः षोडशविनो ध्रुवोषवैष्णवनवित्वाग्निदेवता पातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा रुद्रा देवता दिद्या देवता मृतो देवता विश्व देवा देवता बृहस्पति देवतंत्रो देवता प्रणो देवता सद्यो जातम प्रपद्यामि सद्योजाता वेदमो नमो वे विनाथ संबोधवाय नमो वाम दिवान ज्येष्ठान नमो श्रेष्ठान नमो रुद्राय नमो कालाय नमो बलिनाय नमो बलिनाय नमो बलाय नमः बलप्रमथराय नमः सर्वभूतमनाय नमः मनोन्मनाय नमः गोरेभ्यो गुरुगोरात्रेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते रुद्रोभ्यां तत्पुरुषात्मै महादेवादिमि तन्नो रुद्रभ्योदयादि शानसर्वविद्यानां मे सदा सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोदिव्ये ब्रह्मा शिवमेस्तु सदा शिवं मम शिवौ नाम पिता नमस्ते यस्तु मामाय गुंसेः निवर्तयाम्यान् युखेन्नाध्याय प्रजननाय राजस्पोहाय प्रजाताय विद्याय विश्वानिदेव सवितर्तुरिदानि पदासुवजद्भद्रन् तन्नासुव श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाले प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओं ह्रीं हिरण्यवर्णामलिनीं सुवर्णरजतस्फुटां चन्दामिरणमीं लक्ष्मीं जातवेदो मा भवतामो जातवेदो लक्ष्मीं नवगामिनीं श्यामिनीं कामसम्पुषां नमसूरं श्रियं देवीं पपयश्रमादेवी ज्योष्टां कां सोमितां प्राकारामार्तराञ्जलीं दुष्टां सर्वेन्दीं मेश्वरां पद्मवर्णां ताम्यं पपयश्रयं चिन्तां वाजमसरचन्द्रीं लोकदेष्टामरानां तां पद्मिनीं वृणं तपत्यालक्ष्मीं निष्टां तां नियादित्यवर्णे तपसोदरातो वनस्पतिः सर्वक्षरिद्वान् तस्य फलानि दोषान्तरन्तो मायान्तराय शिवाह्या लक्ष्मीः उपैतमान् देवीका कीर्तिशमनिनाशः प्रातर्भूतो सहस्रलक्ष्मीं कीर्तिवृद्धिन्द्रात्मे क्षत्रिया साम्राज्येष्ठां लक्ष्मीनाथ
नाशयाम्यां भूति सर्वञ्च सर्वानिर्णयमेव गुरुद्वारादुरादर्शान् नित्यपुष्टां कुरीशनीमीश्वरं सर्वभूतानां तामेव उपभयसे मनसा कामाकुतिं वर्चसत्वमसीमहि पुसूनां लोकमन्यस्य मैत्री सहितां सागतमेन प्रजापतां मयि सम्भोगतं श्रीनिवासे मे कुले मातरं पद्मालिनीमापसर्जन्तु स्निग्धानि चिकुलितसमे गृहे निचदेवी मातरं श्रीनिवासे मे कुले आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो माभव आद्रां यह कर्णीं यष्टिं सुवर्णां मालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मा आवहताम् आवह जातवेदो लक्ष्मीं लोकाम्नीं श्यामरणं लोकतं गावदाश्रीवान् वन्देयं पुरुषानं यशस्वी प्रेतो भूत्वा जूयादाज्यमन्मोहं सुक्तं पञ्चतस्तर्चञ्च श्रीकामः शतरञ्जपेतों श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः ओं देवः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगतयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति अहं सर्वेषां वायकभ्यता न कुरुतो दक्षां सर्वेषां एवैनमितद्विता न कुरुषे न विकिञ्चति शान्तिः पुष्टिः तुष्टिः चास्त्वामृताभिषेकोऽस्तु अस्त्वामृताभिषेकः नमः पार्वतीपते हर हर महादेव हरिः अहं मनोज्योतिजुगदामज्ज सर्वे प्रतिजितमे मन्त्रं चन्दनघोषमन्त्रादो देवादेवादिन्तामों प्रतिष्ठन् हृदयाय नमः बोधग्निराजनानां प्रतिधेन्मयादिमुखासम्मा झब्बा इव प्रभयामुज्जिहानाः प्रभानवः शिक्षतेनागमच सृजे स्वाहा मूर्धानन्दिव्यापै स्वान् नरमृता जातमुग्निम्मा कविगो सम्राजमतिरञ्जनानाम् आसन्ना पात्रञ्जनेन्द्रेवाः शिखायैषडा ब्रह्माण्डे परमणाच्छादीयं सोमस्त्वा राजां प्रत्यनुस्ताम्म रुद्रपरियोर्पनुस्देव नोतिजन्तन्त्वान् देवा वदन्तु कवचाय मम विश्वातश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पातो सम्बाहुभ्यां नमति सम्पदत्रैर्द्या वा भूमि जनयन् देव एकः नित्यत्रयायुषमानस्तो वेतनै मानायिकिमानो गोखमानो श्रेरिखा मानव्येनानुभावनोपद्रविन्दाशमितवान् हवामहे प्रायफट वन्दे देवो उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारिणां वन्दे वन्दनभूषणं भगधरा वन्दे वसूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवन्दिनयनां वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदा वन्दे शिवं शङ्करः पार्वतीपते हर हर महादेव शाम्ब सदाशिवाय नमः ममलेश्वर ज्योतिर्लिङ्गदेवताभ्यो नमः अभिषेक स्नानान्तरेण पुनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि वीडियो बंद कर दो हरिः अहं सुधवालः सर्वसुधवालो मणिवालसाश्विनाः रैरः रैराक्षोर्णते कर्णाजामा अवलिप्ता रौद्रा नभोरूपाः पार्जन्याः आदौ ब्रह्माण्डखण्डे